देख सकत हो संगवारी हो, दाई कितना भक्ति में लीन हो चुके हैं। दाई के डांस तो देखो। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर, हर हर। कौन गांव ले आए हो? चिचोला। कदे वाले? बॉर्डर वाले। संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। मेरा नाम है संदीप पटेल और आप देखना चालू कर चुके हैं संदीप पटेल सीजी व्लॉग्स। दोस्तों, मैं अभी मौजूद हूँ भिलाई के सिविक सेंटर के जयंती स्टेडियम में, जहाँ पंडित प्रदीप मिश्रा जी का शिव महापुराण कथा का आयोजन हो रहा है। जैसे कि आपको पता होगा, भक्तों और श्रद्धालुओं का आगमन जो दो दिन पहले से शुरू हो चुका था और आज कथा का दूसरा दिन है। आज हम आप सबको संपूर्ण जानकारी इस वीडियो के माध्यम से देने वाले हैं, तो अंत तक की इस वीडियो में बने रहें। दोस्तों, अभी ये जो गेट दिख रहा है, वो है वीआईपी गेट। ये और मेरे पीछे देख पा रहे होंगे, वो वहाँ बना है पंडाल, जहाँ पंडित प्रदीप मिश्रा जी का जो शिव महापुराण का कथा, वो चल रहा है। संगवारी हो, अब हमन पहुँच चुके हैं पंडाल। पंडाल के अंदर देख सकत हो, भाई मन ह साफ सफाई के काम में व्यस्त है, साफ सफाई के काम चलत है। अब एती गाड़ी वाड़ी के पार्किंग लगे है। अब एती ए तरफ है पंडाल, जहाँ श्रद्धालु मन अभी बैठे हुए हैं, कोनो सोए हुए हैं। देख सकत हो संगवारी हो, अभी मौजूद हूँ मैं पंडाल में। ओती बैठे श्रद्धालु मन, लोग बाग मन। अब एती ए तरफ बटत है चाय, बिस्किट बांटत है भाई मन ह। अब ए तरफ बटत है खाना, खिचड़ी। लोग बाग मन बहुत दूर दूर से आए हुए हैं, विभिन्न विभिन्न क्षेत्र से आए हुए हैं, छत्तीसगढ़ से भी है, छत्तीसगढ़ के बाहर से भी है। तो यही पंडाल में ही रुके हुए हैं। दूर दूर से बहुत श्रद्धालु मन आए हैं, लोग बाग मन आए हैं, तो ओकर मन से बात करके कोशिश करबो। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्ते। क्या नाम है आंटी जी आपका? उषा तलमले। कहाँ से आए हैं? भिलाई। भिलाई से। कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है। पूरा शिवमय हो गया भिलाई। हाँ। बहुत अच्छा लग रहा है ना? हाँ, बहुत अच्छे, बहुत पब्लिक है, बहुत अच्छा प्रोग्राम हो रहा है। अच्छा, कब से आए हैं आप? मैं आज सुबह ही आई हूँ। अच्छा, खाना यहीं से भी ले रहे हैं? हाँ। अच्छा, देख सकत हो संगवारी हो, आंटी मन हरे भिलाई के, अउ अभी खाना बर लाइन में लगे हे, खाना खाए बर इंतजार करत हे कि कब हमर मन के बारी आही अउ कब खाना खाबो, ऐसे करके। अउ पूरा भिलाई देख सकत हो, पूरा भिलाई शिवमय हो चुके हे। जगह जगह भगवान भोलेनाथ के भक्त मन दिखाई देथे। संगवारी हो, अब वो तरफ जाए के कोशिश करत हन, अउ आप मन ला दिखाए के भी कोशिश करत हन। माहौल का है अउ नज़ारा का है यहाँ के, कितना उत्साह से भरे हुए हे श्रद्धालु मन ह, भक्त मन ह, कितना दूर दूर से आए हे, कहाँ कहाँ से आए हे, ओला आप मन के बीच दिखाए के कोशिश करबो, ओकर मन से गोठ बात करे के कोशिश करबो। अउ एती दीदी मन ह का खात हो? खिचड़ी। कहाँ ले आए हो? रायगढ़ से। अच्छा, रायगढ़िया है दीदी मन ह। कैसे लागत हे आके? बहुत अच्छा लगत हे। कब के आए हो? दो दिन हो गए। अच्छा, दो दिन, मतलब पूरा शिव महापुराण के चलत तक यही रुकना है का? हाँ, पूरा रुकबो। व्यवस्था कैसे है यहाँ के? बहुत अच्छा है। अउ खाना पीना? खाना पीना भी मिलत हे, सब लावत हे, खाना, बिस्किट, अच्छा। पानी पाउच, अच्छा। अउ टोस, सब देवत हे। अच्छा। दीदी मन रायगढ़िया है, ओमन ला हो गए हे दो दिन। रायगढ़िया है। अच्छा, वो कहाँ के हरे हो? रायगढ़ से, मैं पाटन से। अच्छा, एक दीदी पाटन के हरे अउ एक झन दीदी ह रायगढ़ के हरे। तो संगवारी हो देख सकत हो, दीदी मन अभी खिचड़ी खाए में एकदम व्यस्त हो गए हे। भगवान के कथा सुने हे आज अउ खिचड़ी खाए में व्यस्त हे। देख सकत हो संगवारी हो, लाखों के जनसंख्या में अभी लोग बाग मन आए हे शिव महापुराण कथा के आनंद ले बर, शिव महापुराण कथा ला सुने बर। विभिन्न विभिन्न क्षेत्र से आए हुए हे, अलग अलग जगह से आए हुए हे। कोनो आराम करत हे, त कोनो खाना खात हे, अउ त कोनो भगवान के भक्ति म मस्त हवे। संगवारी हो, आओ दीदी मन सन बातचीत करे के कोशिश करथन। श्री शिवाय नमस्तुभ्यम। नमस्तुभ्यम। मैं भी रायपुर से आई हूँ। अच्छा। हाँ, रायपुर से आई हूँ, बस महाराज जी से मिलना है करके और भागवत सुनना है करके आज दो दिन हो गया यहाँ रुकी हूँ। अच्छा। हाँ। क्या नाम है आपका? मंजू शर्मा। अच्छा। हाँ। शिव महापुराण आप कब से सुन रहे हैं आप? ऐसे जब से मतलब रायपुर में हुआ है तब से हम लोग सुन रहे हैं। अच्छा। हाँ। तो शिव महापुराण सुनने से अपने जीवन में कुछ प्रभाव पड़ा है? हाँ। बहुत कुछ। बहुत कुछ पढ़े हैं। हम दाई। श्री शिवाय नमः। कौन गांव ले आए हो? चिचोला। कदे वाले? बॉर्डर वाले। कदे बॉर्डर? महाराष्ट्र। अच्छा, महाराष्ट्र बॉर्डर। मैं कहा था छुरिया बॉर्डर ले। अच्छा लगा था दाई यहाँ के आज यहाँ? अच्छा लगा था। कब से आए हो? 3 रोज हो गए। 3 दिन हो गए। 3 दिन हो गए, अभी रहना खाना सब यही चलत हे। सब अच्छा। कैसे यहाँ, कैसे लगत हे माहौल, कैसे लगत हे? अच्छा लगत हे। अच्छा। अउ भगवान भोलेनाथ के अभी भक्ति में अभी सब डूब चुके हो, देखे हो अभी भगवान के भजन कीर्तन करत रहो। ले अभी कौन सा गाना गात रहो, जब हर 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 बोला? ले तो सुनाओ, देखे लाई। ले तो सुना दे। माथे मा बिराजे हे भोले, तोरे माथे मा बिराजे हे भोले, चंदा के तारा तोरे माथे मा बिराजे हे भोले, चंदा की तारा जब हरा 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 रे बोले, गुरु महादेव जब हरा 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 रे बोले, गुरु महादेव। देख सकत हो संगवारी हो, दीदी मन के जो अभी भजन कीर्तन हे, वो चलत हे। भगवान के जो भक्ति में वो लीन हो चुके हे और जो जब हर हर भोला कह के भजन गावत हवे। देख सकत हो संगवारी हो, दाई कितना भक्ति में लीन हो चुके हे। दाई के डांस तो देखो। सन अब बातचीत करे के कोशिश करथन, गोठियाए के कोशिश करथन। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर, हर हर। संगवारी हो, देख सकते हो, भिलाई पूरा शिवमय हो चुके हे। दाई दीदी मन आए हे दूरिया दूरिया ले, अभी भजन कीर्तन में लीन रहिस हे। अब इकर मन सन बात करे के कोशिश करथन, गोठियाए के कोशिश करथन। कहाँ ले आए हो? अच्छा, सब जिला के हे गा? हाँ? डोंगर। वो तरफ जाके आप मन ला भी दिखाए के कोशिश करथन, ओतिक भी माहौल ला आप मन ला बताए के कोशिश करथन। संगवारी हो, वीडियो अच्छा लगे तो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो और मोर चैनल अभी तक सब्सक्राइब नहीं करो तो सब्सक्राइब जरूर करो। अभी ती मतलब हर समूह में जो भजन कीर्तन वो चलत हे और अपन अपन जो समूह बना बना के बैठे हे और भजन कीर्तन करत हे। इति भी भजन कीर्तन चलत हे, सब तरफ भजन कीर्तन चलत हवे। शिवाय नमस्तुभ्यं, श्री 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 शिवाय नमस्तुभ्यं। भोले ओ बम भोले, मैं काशी नगरी आई हूँ। सुना है मैं बम भोले, मैं काशी नगरी आई हूँ। सुना है हमने ओ भोले, तेरी काशी में गौरा है। सुना है हमने ओ भोले, तेरी काशी में गंगा है। तेरी गंगा में घूमने को मैं काशी नगरी आई हूँ। गोला बना लो, सब आ जाएंगे। ऐसे गोला बना लो, सब आ जाएंगे। गोला बनाओ, सब आ जाएंगे। काशी नगरी आई हूँ। तेरी नौकरी सबसे बढ़िया है, सबसे बड़ी। सबसे भजन गा दो ना, दूसरा गा लो ना, डमरू वाले गा लो। हर हर महादेव।